सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शीर्ष अदालत कहलक का हिंदू ट्रस्ट में मुसलमान के सदस्य बनावल जा सके है। जस्टिस गवई होतन सुप्रीम कोर्ट के 52वां मुख्य न्यायाधीश। ई दलित समाज से आवे वाला दूसरा दलित मुख्य न्यायाधीश होतन। सेंटेक्स 77,000 के पार पहुंच गलक। ईडी के खिलाफ सड़क पर उतरलन जगह जगह कांग्रेसी। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता दीदी कहलन कि मुर्शिदाबाद में होयल हिंसा पूर्व नियोजित है। निलंबित सीओ प्रिंस राज और ओकर पत्नी के ठिकाना पर मारल गई छापा। बेगूसराय में बनावल जाए कैंप कोला। सिलाव के सिंह कॉलोनी में एगो सिरफिरा युवक घर में घुस के युवती और ओकर माय के पहले गोली मार के हत्या कर दिल, फिर अपने गोली मार लेलक। अमेरिका चीन पर लगौलक 245% टैरिफ। यूएनओ से औरंगजेब के कब्र के सुरक्षा के मांग कैल गेल है। टैरिफ वार से अमेरिका में बढ़ सका है महंगाई। पंडित गोपाल लाल सिजुआर के 100वां जन्मदिन पर मंत्रा रेसिडेंशियल में आयोजित कैल गेल संगीत सभा। 25 पद लेल गया जी बार एसोसिएशन में चुनाव आज। देर रात चुनाव परिणाम भी आ जाए। गया में मेट्रो के काम जल्दी शुरू कर जा सका है। बोध गया में सरकारी जमीन के होए घेराबंदी। गुरुआ के गोसपुर के किसान राम लखन पासवान के खरिहान में लग गई आग। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में गुजरात अभियो सबला ऊपरे, तब चेन्नई सबला नीचे। सुपर ओवर में कल दिल्ली राजस्थान के हरा दिलक। सुरुचि सोना पर तब मन्नू रजत पर निशाना साधलन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।